प्यारा इस्लामी भारो, बुग्स यानी कीनो छाखे चइबो आहे? दिल में दुश्मनी खे रोके रखणु ऐं मौक़ो मिलंदे ई उन जे इज़हार करण खे कीनो यानी बुग्स चयो वेंदो आहे। हुज्जतुल इस्लाम सैयदना इमाम मुहम्मद बिन मुहम्मद गज़ाली अलैहि रहमतुल्लाहि वाली इहयाउल उलूम में कीने जी वज़ाहत हिननि लफ़्ज़नि में फ़रमाई आहे। इरशाद फरमाइनि था, यानी कीनो ही आहे जो इंसान पंहिंजे दिल में कंहिंखे बार सम्झे, उन सां बुग्स ऐं दुश्मनी रखे, नफ़रत करे, इहा कैफ़ियत हमेशह लाइ रहे। इहा बुग्स यानी कीने जी डेफिनेशन आहे। मिसाल तौरु को अहिड़ो माण्हू आहे जंहिंजो ख़्यालु ईंदे ई अव्हां खे पंहिंजे दिलि में बार महसूसु थिए, नफ़रत जी हिकु लहर दिमाग़ ऐं दिलि में पैदा थिए। इहो माण्हू ॾिसण में अचे तॾहिं बि उन सां मिलण खां कीबाईंदा आहियूं ऐं ज़बान ऐं हथ या कंहिं बि तरह सां उन खे नुक़सानु पहुचाइण जो मौक़ो मिले त पोइ ते न हटंदा आहियूं। त बसि सम्झी वञो अव्हां इन ई माण्हू सां कीनो रखो था। ऐं जेकॾहिं इन्हनि ॻाल्हियुनि मां का ॻाल्हि नाहे, बल्कि ईअं ई कंहिं सां मिलण लाइ दिलि न चवे, त इहो कीनो यानी बुग्स नाहे चइबो। सिंधी सोशल मीडिया पेज खे लाइक कयो, फॉलो कयो ऐं शेयर कयो।